मैं पागल हूँ, पागल कुत्ते ने काट राखी हूँ। क्यों? मेरे दिमाग में फर्क लाग गया थमने। तो क्या हो गया? मैं 1 घंटा तै बोलण लाग रही हूँ, थमने सुणता कोनी। एक भी बात आपने मेरी पे गौर नहीं करया, क्यों? तेरी बात गौर करण की सही कोनी, के गौर करूं? और किसकी बात है फिर गौर करण की, वा बता दो। और किसकी सुनोगे? चिल्लावे क्यों है? चिल्लावे क्यों है? दाऊ सुणे मन्ने। थारा यो के मतलब है कहण का, वा सासू है? सासू है तो के हो गया? तो और के, सासू तो अपने घर में अपनी माँ के लिए भी न्यू लड़ा करेगी। ना, एक बात बताओ, सासू हो तो वा सारी बातां में सही पाओगी, और हम बहू होगी तो हम सारी बातां में गलत होगी। उम्र हो रही है यार, सुन लियो एक आधी बात, के बात होगी? बात सुणन की ना है। तो? बात उरे डिसीजन लेण की है। वो फैसला हम भी ले सकां थे, अक म्हारे बस का ना था, नू बताओ। माँ ए घणे फैसले लेगी। घर में फैसले बड्डे बुजुर्ग लिया करे, तन्ने क्यों दादी बनना है जब माँ बैठी? बहुआं के आए पीछे सासुआं ने राजगद्दी छोड़ देणी चाहिए। कमाल करे है, बहुआं के आए पाछे तो राजगद्दी पे बैठे है माँ, उससे पहले तो माँ भी बहू ए थी। कहना के चाहो तो, इब जब तक हम सासू नहीं बणांगे, इतना म्हारी इस घर में चाले कोनी। अरे तो चालेगी, लेकिन मन्ने बता तन्ने के बात मनवानी है, मैं बात करूंगा माँ ते। क्यों, तो हम क्यों नहीं कह सकते डायरेक्ट? जब रोटी पाणी हम बना के द्यां, कपड़े लत्ते हम धो के द्यां, सारा। एहसान ना करते थम, सारी दुनिया की बहू करे हैं। तो थारी माँ ने किमे न्यारा एहसान कर दिया, अब थम करो एहसान म्हार पे। दो टेम के टूक ए द्यो म्हार ती, तनखा कोनी गिणांदे थम। अर जे छोटी मोटी बात किमे घर में कह भी दी, तो यो कौन सा मतलब होया कि सासू मैं हूँ, मैं अपनी चलाऊंगी? उसका मतलब नू ना था कि मैं सासू हूँ, मैं अपनी चलाऊंगी। उसका मतलब नू था कि मैं बड्डी हूँ, मैं फैसले ले सकूँ हूँ। वाह, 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 बहुत दिमाग थार में तो। कित तै हो इतना दिमाग, मन्ने बताइयो। तो क्यों सर पे कूदे तू? क्यों चढ़ रही है सर पे? क्या अपनी माँ ने समझाओ या बात कि म्हारी भी सुणे और चलण दे। क्यों गला घोट राख्या म्हारा? हाँ, ये माथा पकड़ के बैठ जाओ, यो ए काम है सिर्फ थमने। नहीं, क्योंकि मेरी तो थार पे सुणी ए ना जाती। मैं तेरी बात माँ ते लगाऊं, माँ की बात तेरे आगे लगाऊं, इससे फालतू कोई काम कोनी है मन्ने। कुत्ते बेड़े करण की ना कहती मैं, सिर्फ या कहूँ अक माँ ने या समझा दो कि ये भी घर की सदस्य है, ये भी अगर मुंह तै किमे बात काढ दे ना तो उनका भी मान रखे। माँ ने बेरा है, ठीक सै, माँ पागल कोनी। गुद्दड़ बेरा थारी माँ ने। के बेरा है? काम कर ले अपना जाके ना तू। यार, इतनी ऊंची ना बोला कर मेरे आगे। हाँ। मैं भिड़ा दूंगा किसे दिन। कदे ना भिड़ाओ। या एक कसर बाकी रह रही है, या भी पूरी कर लियो। जा है के ना? ज्यादा जाड़ी पीसण की जरूरत ना है मेरे कानी। चली जा। हाँ। जा इब। कोई और डरता होगा थारी जाड़ियां ते। ठीक सै, जा। पहले तो माँ ते बात करके तन्ने बाहर कराऊंगा घर ते। माथा ले लिया। होना के था माँ, उस बहू की सासू गेल कोनी बणे थी उसकी। और लोग लुगाई ठीक रहवैं थे वे। तो उसका लोग ने सोची कि भाई तलाक तुलूक दे के ना पेंडा छुटा ल्यां। 4 लाख रुपये दे के पेंडा छुट्या हों गए वापस री में। तो नुए होया करे। अरे मैं भी तो नुए समझाया करूँ तन्ने। ये लुगाई किमे कहवे ना। हाँ, ले और करा ले प्रथा। मेरी जान ने ना थमने रासा घाल दिया यो। के घाल दिया तेरा, के हो गया? कटूंगा रेल तले। आगी बात समझ में? क्यां तै कटेगा, के कह दिया? के कह दिया के यार, 24 घंटे कलेश रखा है कि माँ नू कोनी मानदी, नू कोनी मानदी, नू कोनी सुणदी। तू भी लुगाई के गेले लुगाई हो जा, तन्ने नू कोनी बेरा लुगाई कुकर समझा करे, कुकर। अरे लुगाई के बोलना होता है यार, उसकी हाँ में हाँ रख ले। 24 घंटे कलेश थोड़ी रहा करे यार। 24 घंटे इनका काम ए कलेश करने का, बता माँ। तेरी था दे राखी सै तन्ने, जब करा 24 घंटे ना तो वा कर ले। तू बात है, तू नू नू लड़ेगा तो वो तो आप ही लड़ेगी। अरे अपने हंस ले, टाल दे, बात खत्म है ले। इतना आसान कोनी, चे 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 एक बात के पीछे पड़ी रहेगी, पल्लू पकड़ के बैठ जाएगी बात का। मन्ने बेरा, माँ इसकी मैं सारी बात सुण्या करूं, लुगाई एक ढाल लड़ा है, अगली तो लड़ेगी फिर। अरे माननी सै उनकी, आपां ने कोनी। अपना हूँ, हाँ, हूँ, हाँ, बस ये करे चल, के जा है? लत्ता का भूत, अरे बात तो ना मान्या करे बेटा, उनका आगे पीछे पीछे ना करया करे, धर दे साली के। माँ तन्ने तो कह दी, हल्का हाथ को लाग्या करे मेरा, एक बार लाग गया ना किते सर सार भिड़ गया किते, मुश्किल हो जाएगी। तन्ने देखे कोनी उनका रमेश सर के कुकर थाने तहसील हो रहे हैं। जब पहला टाइम तो धमका के रख दूं ना, तो या नौबत कोनी आवे रे मारण आली। जब तो के रख रखी थी वा। अरे रहने दे। धमका के रख रहे, सर पे कोनी बोल रहे नू, जिस तरह ये तू चढ़ के आया है, पहले ना दर दड़ा के। आंदे तरह चोटी में बुड़के भरा दी, मन्ने बेरा है। इब समझाए जा तो समझा लो, ना तो फिर मैं समझाऊंगा अपने तरीके ते। म्हारे समझे तो कौन समझा भाई, कोई भी, आखिर में तन्ने समझानी पड़ेगी। कहे तो उरे समझा ले, कहे फिर ओड़े कोर्ट का पार्क में समझाओगा। क्या तो कौन समझा, मैं करूंगी बात। ठीक सै। चल, थारी तो देख ली, कर ली तमने तो जय। रोज का कलेश है, रोज। तू तेरे, मन्ने सिर्फ नू समझ में कोनी, तू उरे बताना, चपाट मारे गवा का उठ रहे 1 मिनट में। हाँ, सोमी थोड़ी है मारते। हल्का हाथ कोनी लागे मेरा। यो, लुगाई। तू हल्का हाथ लागे कोनी, नू कर करके ना लुगाई बन जाए एक दिन तू, फिर आप लाग जाएगा, तेरा लाग जाएगा हल्के हाथ फिर। रहन दे। घी की डोली तो मन्ने कम कम सा लाग रहा है। हाँ, इसमें तो है ही कोनी घी। प्रिया। हाँ। यो पूरी डोली भर रही थी घी की, कित गया? ए, थोड़ा सा वो काकी ने घाल्या है, वा आ री थी, उनकै था कोनी घी अर बटेऊ आ रहा था उनकै, ज्यांतै। फिर तन्ने माँ तै पूछी थी? तू घणी वो ना करे, आ तो बूझी थी, घी घालण ती भी माँ तै बूझूंगी के? तो और किस तै बूझेगी? फिर कलेश करेगी जबर। किमे कलेश ना करे, अर मैं तो दाऊ कह भी दूंगी, काकी तै घाल्या, किस बात का करेगी कलेश? जमीन नाम करवा दी। तो माँ ने जोड़ राख्या था यो। जोड़ के क्या करेगी? बेचेगी इसने? खुद भी तो गिटाएगी, खुद के भी तो हलक में गेरेगी। क्या हो गया जब पहिया, आध पहिया किसी दूसरे के घर में चला गया तो? हाँ, पहिया इतना यो आध पहिया है ना, तेरा माँ तो किलो काढेगी, डट जा तू। हाँ, कहण दे किमे, फिर देख मैं बताऊं। हाँ, फिर क्या करेगी? तू पूनम, तन्ने तो मेरा साथ देना चाहिए। अक बहू बोटली का इतना तो हक हो घर में, अक अपनी मर्जी तै थोड़ी चीज तो दाएं बाएं कर दे। माँ ने तो जमा सारी चीजां के ताला गुच्छी कर राखे हैं, और तू भी फिर साथ दे। अब तू साथ तो दे दूं, पर तन्ने बेरा कोनी, पूरे गाली दे दे कर रंडी मुंडी और फिर? शांति का खाया पिया काढ लेगी। गाली भी कब तक सुनेगी बहू? अड़ोसण पड़ोसण सब ने बेरा है कितनी बल्ली है। और जिस दिन बराबर हो जावांगे ना आपी, उस दिन या जमा ताला ला लेगी अपने मुंह कै, या भी बता दूं। या भी जब तक ये बके, जब तक इसने नू लागे बहू मन्ने किमे कहंदी कोनी। तो ये भी इसका मतलब है, इसके स्यामी बोलण लाग जावां दोनों के दोनों। बेबे सच बताऊं, जै नुए करेगी ना सुधरी ना, तो एक दिन स्यामी भी होना पड़ेगा पूनम। ये काम ना करिए, तन्ने भी बेरा है, ये दोनों बेटे उस्से की मुट्ठी में है। फिर अपने ऊपर लानत है, आपी भी किमे नी, जै माँ के चंगुल तै बेटा ने नी छुड़वाया तो। ठीक सै तो, देऊंगी तेरा साथ। चा पीवेगी के, बनाई सै? ले लूंगी थोड़ी बहुत। और वो बूढ़ली आगे ना घणी मन्ने कम ताड़्या कर तू थोड़ी। जब मेरा साथ ना दे ना तो चुप भी खड़ी रहा कर। देवी जी, गलती होगी मुझसे। हाँ। जाओ। जाओ, जाओ करती। माँ, के करे है? मैं तो नू देखूं थी, ये सोना के तो नहीं लाग रहे सै पीले पीले। माँ, तन्ने बेरा है के? वो प्रिया ने है ना, वो रसोई में डोली भरी की, उस काकी तै दे दिया। किससे? वो अपना पड़ोस में रही बीरमती तै। क्यों? नू बोली के मांगे थी वा, उनके बटेऊ चटेऊ आ रहे थे। फिर माँ, तू माँ तै पूछे बिना क्यां देवे थी? अच्छा, इतनी बड़ी होगी वा, बिना पूछे घी दे दिया। उनकै तो ले भी आओगी, दे तो दिया। मैं के करूँ, और वा तो मेरे सिर पर चढ़ रही थी। नू बोली घणी माँ की चमची बनने की जरूरत कोनी। अच्छा। हाँ। नू को माँ की हद में रहोगी तो ठीक रहोगी, ना तो घर तै बाहर भी पाओगी को दिन में। देख ले तो माँ, और ऊपर तै नू भी कह थी, नू बोली इसके बेटे इसके काबू में हो रहे ना, ये अपना काबू में करने पड़ेंगे। जूते आले गाम जा रहे हैं, दिखे कोनी, ओडड़ बड़े दांदां आले रहे मेरे। माँ, फिर मेरे तै क्यां तै कहवे या बात? मैं तो तेरी सारी मानू हूँ, और तो प्रिया ही अपनी चलावे है, और मैं तेरे तै पूछे बिना तो सुई भी ना देती घर तै। तो ना देंदी तो ठीक रहेगी, घर बसा लेगी, ना तो उसकी डाकू है उजाड़ ले, वा तो उजाड़ना चाहवे सै। ठीक है, और मैं पूछूंगी बीरमती ने भी, म्हारा घर पाया सै के खाण ने। और बीरमती ने के बूझूंगी, पहले तो उस बुआ ने बूझूंगी। देख ले तो माँ, कब्र में पड़ी है इसी चलाक ने। पड़े क्यों? ईब करूं लाइन बंद। ठा मन्ने, ये तो नू सोचे सै अक माँ के टूट गए, किम्मे करो, टूटे कोनी, इबे तो सुथर चौकी। चाय ल्या दूं के माँ? ल्या राखी सै। ए बीरमती, कड़े गई रे तेरी माँ? क्यों काकी? के हो गया, नू कह है? हाँ। अरे नू कह है, पहाड़ टूट गया। क्या पहाड़ टूट गया? तेरे पे टूटे रहे है, कदे देख ले। आधी किलो पक्का देसी घी ले आई, तने बेरा के भाव हो रहा तेरी माँ? थारे घर के आग लाग रही सै के? मेरी माँ ले आई? हाँ। कौन कहा तने? मेरी बहू पा री फद्दू। मेरी माँ क्यों ले आओगी? तेरी माँ ले आई दाऊ। लासी तो म्हारे तै ले जाओ, भला गा बहन दी। ओ, लासी ले जा थारे तै। एक घूंट लासी की देखी ने, और आधी किलो घी ले होगे। काकी, मेरी बात सुन, मेरी माँ जाने जी दा जी के तै, मेरे तै ना सुनावे। इतने फोन कर लिए, क्यां तै काटे है वा? कसूर में जबे काटे है। जा रही होगी, बैंक में जा रही थी। बैंक में। जाके तेरे तै बात करेगी। ओहो, थारे रुपया तै बैंक भरया है। काकी, तू इतनी ना बोले, मैं बड्डी की शर्म कर रहा हूँ, तू बोले जा रही, बोले जा रही है। ना तो के करेगा, हैं? घर में तो थारे दाणे कोनी खाण ने, अब बैंक भरे थारे रुपया के, बाछी ने तो तम साटी पाड़ पाड़ गेरण लाग रे सो। ताई, परला घर में आके देखिए, आड़े में किराएदार छोड़ राखे, उनका पीपा देख के तू म्हारी हैसियत बताओगी के? ओहो। ताई, तै मान जा मेरी बात। वा भी। तक गलत लिकड़ जाएगी, तू मेरी ताई सै, चले। अरे वा भी नुए किसे घर पाड़ के ल्या रहे होगे ऐसी। हाँ, हाँ। हमें तो डाके मारां हाँ। मारो तो। ले जा ताई। ये तो मन्ने रिपोर्ट लिखानी पड़ेगी तेरी माँ की। डांगरां टाइम हो रहा है, मन्ने। डांगरां टाइम हो रहा है। ताई ते बहू कह दिए उस घेतली रांड ने, म्हारे नहीं आओगी। आज बहू कोन थी घर ने? बहू सै। हाँ, तो उनकी ले जिद। हाँ। मेरा दिमाग खराब ना करे, देख। फालतू ना बोलिए, मिंडक सा गोडे धर दे लूंगी आड़े। कदे किसे खोए फिरदे हो ना। ए ताई, चले जा, चले जा, मैं 1 किलो घी पहुंचा दूंगा। मेरे इतने पैर कोनी बेकार करवाण नै, परे नै हो। कित सो मेरे पैरां जोगे तम? रिक्वेस्ट करूं, चले जा। ना, ना, करा किसे? तेरी माँ नै कह दिए, मेरी देहली भीतर नहीं बड़ जाएगी। माँ नै कह दूंगा। अरे वो डोली ल्या देगी की? डोली पहुंचा दूंगा, मेरी माँ नै आ जाण दे। इब्बे ल्या दे। इतना टाइम दे दे काकी। काकी। बता दी सै, याद राखिए। गंदी। भाभी, लो थारे रुपये। रुपये? घी के रुपये हैं। कौन से घी के? मेरी माँ लेगी होगी, ले, अर आधा किलो और ले आइयो किते तै, भर लियो थारा। म्हारे घर नै उलाहने ना देण भेज्या कर किसे नै। तो पकड़ ले ना। रुपये मैं थोड़ी लेगी थी, काकी तो ऊं लेगी थी थोड़ा बहुत गलवा। वो लेगी थी, तेरी सासू नै पूछ। मेरी सासू के करना वा? मेरी माँ ना आती नहीं तो रोला माचै तगड़ा। तो मेरी सासू तै तो मन्नै बताई भी कोनी घी की तो। वो किसनै बताई, किसनै ना बताई, वो थम जाणो। थारी ना ए चालदी घर में, तो जरूरी बिना पूछे? अपणे घर का तो बड्डा तै पूछ्या करो, हम घी द्यां, के द्यां। इसी बात कोनी देवर, घर में तो चालै है, मेरी ए चालै है, घर की बड्डी बहू मैं रही। चाल ली थारी, थम अपणी मर्जी तै 5 रुपये कोनी खर्च सकते, वो भी अपणी सासू तै पूछणा पड़ै थमनै, नहीं पूछो उसे दिन थारे घर नै रोला माचै है। क्यों इस जेल खाना में रह के राजी हो रहे हो थम? देवर, इसी कोई बात कोन्या, मेरी चालै है घर में, सारे काम मेरे तै बूझ के करे जा हैं, तू खामखा की बात क्यों करै है? बेरा है चालै है, तेरी सासू नै नू कह दी जावै बे कासण मांज ले, मांज दिए, रोटी पो ले, पो दी, झाड़ू मार दे, मार दी, वो चालणा ना कहंदे उसनै, उन्नै कहा कर आगे आगे काम करणा। देवर, उसके दिमाग में दिक्कत है, तू मान इस बात नै। अर जब मेरी ना ए चालती तो मैं क्यों घी घाल के देऊं थी? ले पकड़ ये रुपये। ना, मन्नै कोनी चाहिए रुपये ठन्नी भी। अर नू कह दिए काकी नै, भाई, म्हारे घर दोबारा नहीं आवै, किसी और काम तै भी नहीं आवै, तो जो कह के ना वा, बर्दाश्त मैं तो नू कहूं उसके मुंह नै फोड़ द्यो। ना कुत्ती के सिर में दे ठा के। फोड़ भी देंगे। इब्बे फोड़ो जो बेरा पाटै। थम फोड़ो, थम फोड़ो, थारी ना चालदी घर नै। सबकी तो बेइज्जती करवा के धर दी। शर्म ना आती थोड़ी बहुत भी बेशरम नै। के पइया घी पर जात देण गई है उड़ै। के बात, सोई नहीं तू? बस नींद कोनी आ रही, सोऊंगी थोड़ी बार में। सो जाओ आप। क्या की टेंशन बैठी है? कुछ ना यार, के बताऊं, समझ में कोनी आ रहा कुछ। आप तै कुछ शेयर करूँ तो आप बस ठीक है, हमनै सुनाणा तै मतलब रहे। अरे बता मन्नै, के बात होगी? ना, कुछ ना, बस। बोल, बोल। बेरा है के, वो परमी है ना, मैंने उसकी माँ तै घी घाल दिया था थोड़ा सा, और ज्यादा भी ना था, एक कप होगा बस, चाय वाला कप, उसमें कितना घी आओ, आप खुद बताओ, पूरा पइया घी भी ना आंदा। और उनका बटेऊ आ रहा था, जद इमरजेंसी में दिया था मैंने। बस, या ए बात थी, इसकी टेंशन ले ली तन्नै? सो जा, सवेरे बात करांगे। सुनो पूरी बात, आगे की बात तो सुन लो। जब भी मैं थारे तै किमे बताणा पसंद ना करती, थम पहले ही बीच में अपणी बात काढण लाग जाओ हो। हाँ बता, दाऊं बता ले, कोनी सुणदा, तेरी सुणूंगा पहले। सुनो, मैंने उन तै घी दे दिया, तो या बात मैंने घर में किसे तै ना बताई, और फिर माँ नै बेरा भी लाग गया। माँ जाके उन तै लड़ के आई है खूब भूंडी ढाळ। आपनै बेरा है, परमी 500 रुपये फेंक के गया। नू बोला, घी तो थोड़ा ही था, पर म्हारी तरफ तै आधी किलो ले आइयो। थम खाओ, थम राजी रहो। कितनी बड़ी बेइज्जती है इसमें। और बेरा नहीं के के कह के गया वो। तन्नै किसकै आगे बात बताई थी जो माँ नै बेरा पाट गया? जिक्र करा था के माँ आगे? ना, माँ आगे मैं जिक्र क्यों करूंगी? मन्नै बेरा कोनी कितनी कंखाली है माँ। किसकै आगे गई थी फिर? काकी तो बिल्कुल भी जिक्र ना करा। काकी नै, एक मिनट, हाँ, मन्नै पूनम आगे जिक्र करया था कि भाई मन्नै काकी तै दिया है घी। फिर पूनम भी क्यों बतावैगी माँ तै, पूनम नै बेरा उससे ना बताई होगी, वा आड़े तेड़े करया करै, आड़े की उड़े। थारा दिमाग कित जा रहा है? पूनम नै माँ के स्वभाव का अच्छी ढाळ बेरा है, अब क्यों बतावैगी, नू बताओ। तन्नै के लागै, मैं जाणदा कोनी उसनै? मैं मेरी माँ नै दाऊं जाणू हूँ, बिना किसे कै आंगली लगावा किमे कोनी कह किसे नै। अच्छा, मतलब शुरू तै थारी माँ इतने कटिये तारती आ रही है मेरी जिंदगी में। मन्नै के कही है, पूनम नै कही है, सौ की सौ। जा, पूछ ले उससे जाके। अच्छा। हाँ। अगर उसनै कही भी होगी, तो मैं उससे जाके बूझूंगी कि तन्नै बताई के माँ तै, तो राजी होके बतावैगी कि वा हाँ, मन्नै बताई है? वो तू जाणै अर वा जाणै, मन्नै के बेरा। यार, एक बात और बताऊं, एक बात बताओ, मैं इस घर की बहू हूँ और पूनम भी इस घर की बहू है, तो जिन चीजां तै मन्नै तकलीफ हो है, उन चीजां तै पूनम नै भी तकलीफ होणी चाहिए। सिंपल सी बात है। बिल्कुल। पर मैं लड़े जाऊं बिना काम ना खातर कि म्हारे तै बूझती कोन्या माँ, म्हारी अहमियत ना राखती, ये ना करती। पर पूनम वा कुछ कहती। वा स्याणी है बहुत घणी, वा तेरे सारे काम कढवा जा है कि हाँ भाई इसनै बोलो, या बोलेगी, या चिल्लावेगी, या नाचेगी सर पर खड़ी होके। तू बुरी हो जाए उसके चक्कर में। वा बात कोनी, पर फिर भी वा मेरा साथ ना देती किसी भी चीज में। वा तो माँ के खिलाफ एक शब्द भी ना बोलती, चुप खड़ी हो जागी एकदम गूंगी की ढाल। सूधी छिपकली बणै वा माँ का आगे, मन्ने तो बोलदी देखी कोनी कदे। ठीक है, जो भी है, तमने जो भी लागे है, पर मैं खामखा शक ना करूँ उस पे। कदे तम न्यू सोचो, इब पूनम पे शक करके उसतै लड़ेगी झगड़ेगी, ये काम ना करूँ मैं। एक वा है इस घर में जिसतै बोल ल्यूँ, बतला ल्यूँ, किमे सुख दुख की कह द्यूँ, बाकी थारी माँ तो बस रहण दो, के कहूँ उसका बारे में तो ही। जिस बात पे माँ लड़ी है, तन्ने माँ तै बताई नहीं, तन्ने पूनम का आगे कही, अर बात माँ ती पहुंच गई, माँ तेरे तै लड़ ली। इसतै फालतू और के हो था? साफ है बात तो, तन्ने तो शक भी ना होंदा, मन्ने तो यकीन हो गया, 100% उसकी आंगली लावड़ी है, 100%। और थम न्यू कहो मेरी माँ आंगली लाए बिना किमे बातें ना करे। कोनी करे। मतलब तो माँ शुरू तै ये करती आई है टिकली हरकत, तो ये फिर आंगली लाए करे है। देख, कोई किमे कह दे मेरी माँ ने जाके ना, मेरी माँ के दिमाग में बैठ जाए बात। पुरानी लुगाई, तन्ने बेरा पुराने लोगां का हिसाब, बूढ़ी होगी, सठियागी, और क्या होगी। ठीक है, सो जाओ थम। ठीक सै, सो जाए, सो जाया कर टाइम तै, तू भी के छोटी छोटी बातां लेके बैठी रहती है। एक बात बताओ, अगर पूनम यो सब करण लाग रही है, अरे सो जा, सो जा, कल बात करेंगे, सो जा। पर उसने के मिलेगा यो सब करके? अरे सो जा बुआ, सो जा, सोण दे, सो जा। तो थमने पूनम का नाम नहीं लेना चाहिए था ना, गलत ले लिया। कोनी जीण दे भाई, कोनी जीण दे। और थम तो न्यू भी कहो, मन्ने पूरा यकीन है। अरे सो जा, सो जा दादी, सो जा। हाँ, सोगी। पूनम तै सवेरे पूछ ल्यूँगी एक बार या बात अगर। अरे पूछ लिए यार, ये सो जा ने। पर बूझण का फायदा क्या है? अगर उसने नहीं करा होगा तो वा क्यों हाँ भरेगी, हैं? सुनो। ना, ना, खोपड़ा खा लिया तन्ने मेरा। सोया कोन जांदा इधर पे। एक बार न्यू बताओ। पूनम तै बूझण का भी कोई फायदा कोनी, वा हाँ थोड़ी भरेगी इस बात की। मेरा तो, मन्ने के बेरा, मन्ने तो सोण दे, मन्ने तो काम पर जाणा सवेरे, तू तो आड़े कटेगी। तो थम इब क्यां तै उठे थे बात करण नै, बात तो गलती होगी, सो जाण दे प्लीज। पूनम की तो मैं बतेरी मदद करूँ सारी चीजां में, देखियो। मेरी अलमारी की चाबियां का बेरा उसने, सारा सामान बरतै वा काढ़ काढ़ के। और तमने न्यू ना बेरा थारी लुगाई गेल्या घर में के होण लाग रहा है, फ्रॉड हो रहा है मेरी गेल्या। देखियो मेरा विश्वास। के हो गया यार? क्यूकर मेरा फायदा ठा लिया उसने, मन्ने नहीं बेरा। के फायदा ठा लिया, के? बोल। चुगली करती मेरी माँ आगे। फिर क्या हो गया? इब जाके बूझ लिए ना उससे, तू लड़ लिए, मेरे ते भी तो लड़ा है, माँ ते भी लड़ा है, उससे भी लड़ लिए। मन्ने यकीन हो गया इस बात का, उसने करा है यो काम। तू पूरा गाम ने जगाओगी, सो जा ना माता, सो जा। थम सो जाओ। एक घंटा हो गया। पूछूं तो की मैं उससे। हाँ ठीक है, पूछ लिए, सो जा। थारा नाम ले दूं के? थारा नाम अरे ले दिए, ले दिए, तू सो जा यार, सो जा। कड़े तैयार हो रही है? तैयार कित होवां थे, वो मार में जाके आवां एक बार रिश्तेदारी में। भाभी ओड़े प्लाट में काम लाग रही है। हाँ तो भाभी कोनी जांदी, मैं जाऊँ माँ गेले। क्यों? क्योंकि कोई तो हो घर में काम करण ने, अर ऊँ भी प्लाट में गोसे पड़े हैं, सारे आले हो जाएंगे, माँ ने इतनी मुश्किल तै थापे हैं। घर के काम तो ठीक सै, फिर वा घर की बड्डी बहू भी है, उसने गेला रख्या करो। यो तो पूनम तो गलत करण लाग रही है। अच्छा, इसमें गलत के है? रिश्तेदारी में मैं जाऊं, वा जावे, एक सी ये बात होया करे। अर ऊँ भी बेरा कोनी वा कितनी बोले है जाके ने पटर पटर, मैं तो माँ का वो उस ढाल रहा हूँ। तन्ने बेरा है, मेरी माँ की पहला उसकी बहुत कम बणन लाग रही है, तू दूनी जहर घोलण लाग रही है। मेरा तो मेरा ए खसम काबू का कोनी, उल्टा मन्ने ही सुणावे है, तू जहर घोलण लाग रही। के घोल दिया मन्ने? तो यो कट्ठे कोन जांदे, थम उन्हें गेले लेके चाल्या करो ना। फिर घर में कौन चाहिए के काम करना है? अब सारी गल्ला गल्ला हो लो बोड़ा सी। तो काम के एकला के बंडा रहा है, कट्ठे मिलके कर लिया करो। करवा दिया मैंने थोड़ा बहुत काम, ज्यादा ज्ञान देने की जरूरत कोनी यार मेरे तै। ठीक सै, जाओ आप, हो लेने दो तैयार। मन्ने तो इतना बेरा है, तू गलत करण लाग रही पूनम बस। कोई ना, तम सही कर लियो। भूख लागी जोर की, तो जांदी रोटी खाऊंगी, नहाना धोना पाछे ही करूंगी। भाभी। हाँ देवर। मैं तेरे धोरे आऊँ था, एक बार रोटी घाल ले, दो रोटी खाऊंगा। तो रोटी खातर मेरे धोरे आण की क्या जरूरत थी? पूनम तै कह दे, सुती है के? वे तो घर ने कोनी, जब भी तो कहूँ। कित चली गई? किते रिश्तेदारी में कहूँ, मामा उमा गई है। मेरे आगे तो इसा किमे भी जिक्र ना करया। तो टिक्कड़ बना के गई है कि ना? बेरा कोनी, मैं तो तेरे तै कहूँ या बात, रोटी घाल दे, के बेरा तो फिर मैं भी तो जाऊँ। मामा का मुहूर्त उड़े तो ना गई है। हाँ, मेरे तो बिनु बताए गए हैं कि रिश्तेदारी में जावां। तो स्वामी उड़े तो मन्ने भी जाना था। उनका वा बहू है ना छोटनी, बैंगलोर तै स्पेशल मेरे ती मिलण आई है, और मैं गई कोन्या। माँ की अच्छी बात कोनी है। माँ माने के, पूनम की क्या अच्छी बात है, तन्ने छोड़ के चली गई वा, बल्कि घर की बड्डी बहू तो तू है। पूनम इसा क्यों करण लाग रही है, मेरे तो यही चीज समझ में कोनी आ रही। मैं कहूँ था, उसने समझाऊँ था, पूनम यो गलत करण लाग रही तू। बोले ठीक सै, हमने कोनी बेरा, न्यू कह के चली गई। मैं ठीक सै। मेरे नू नहीं समझ में आ रही, माँ पूनम की सिखाया में चाल रही है, पूनम माँ की सिखाया में चाल रही है। देवर, तू बता दे मन्ने, देख तन्ने किसे बात का बेरा हो तो। भाभी, मन्ने कोनी बेरा के चक्कर चाल रहे हैं इनका। मन्ने तो नू जरूर बेरा है, जो भी होण लाग रहा है ना घर ने, गलत मेरी गेल्यां, सिर्फ मेरी गेल्यां गलत हो रहा है और किसे गेल्यां नहीं। घर ने तू ए तो है, वा ए तो बात है, तेरे गेल्यां हो यो। फिर कारण के है? मैं तो पूनम ने भाण बरगी समझूं कती, इतना भी फर्क ना मानती मैं तो उसमें अर मेरे में। भाभी, वा तेरे तै जले तो नहीं है? ले बता, मेरे तै क्यों जलेगी भाई? मैं उस तै ज्यादा सुथरी पड़ती हो, मैं उस तै घणी गोरी चिट्टी हो, अक मैं ठाडे घर तै हो तो भी जले। बराबर है, राम जी ने सारी चीजां की पूर्ति कर राखी है। फिर मेरी माँ किमे उसे पीसे धेले तो नहीं देंदी हो, कदे न्यू सोच ले कि भाई इस पे पीसे ज्यादा ले ना, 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 इसा भी कोई मैटर कोनी। तो के चक्कर होना चाहिए? क्यां का लोभ दे राख्या हो मेरी माँ ने उस तै? कोई बात ना, तू बैठ ले, मैं तो रोटी तो घाल दूं, देखूंगी बना के भी गई है कि ना। और मन्ने तो पहले ही करड़ी भूख लाग रही है, मैं तो सोचूं थी नहाऊंगी बाद में, पहले रोटी खाऊंगी। ठीक सै। धोती भी पक्का मेरी पहर के गई होगी, अलमारी में तै काढ़ के भली कोनी इतनी तो वा। सुनो, पूनम की एक बात का बेरा लग गया है। भाज जा तै, भाज जा, जल्दी भाज। बहुत जरूरी बात। भिड़ा दूंगा, चल, चल। ले चले पूनम, पूनम। एक बार सुन लो, वो खुद के लोग ना बताए मेरे ती। वो पूनम का लोग नू कहने लग रहा है, हाँ। स्वामी, कि है ना, भाभी वा सै बुरी, और तेरी खूब बुराई करने लग रही है। ये बताओ मैं क्या करूं? तो? एक तो मन्ने यकीन हो गया कि वा ए माँ ने सिखाने लग रही है। मन्ने तो पहले बताई थी। हाँ, तो थमने पहले बताई थी, मैं ये बताने लग रही, समाधान तो बताओ। इब के करूं मैं? थमने बेरा है, मामा के चली गई मुहूर्त पे तैयार होके, और मेरी धोती पहन के गई है नीला रंग वाली अलमारी में तै काढ़ के। क्यों दे राखी तेरी बुआ ती चाबी? इब आज मन्ने नू हो गया ना पक्का कि हाँ, मामा तो देख एड़े तेड़े करा है, देखियो कांटा मार दूंगी जिंदगी भर खातर, शकल भी ना देखूं उसकी। ठीक सै, इब के करना नू बता। थम बताओ के करूं मैं, किस तरह बेरा पाड़ूं इस बात का? अक वा ए माँ गेल एड़े तेड़े करा है मेरे। ठीक है, तो तू एक काम कर। बताओ। एक छोटी सी बात ले और तू वा पूनम ने बता दे या फिर उसके सामने कर दे, जिस तरह की दूध लिकड़ गया, ठीक है, तू मन्ने कह या बात उसका आगे कि है ना, दूध लिकड़ गया, मन्ने 1 लीटर दूध और ल्या दो। मतलब? अरे बावली, मेरी बात सुन, मैं नू कहूँ कि तू थोड़ा सा कोई नुकसान कर, वो भी पूनम के स्यामी, और फिर देख माँ ने बेरा पाटा कि नहीं, नू भी घणे नुकसान करती रह तू, छोटा सा और सही। के मतलब है कहने का? कि मैं अच्छा, एक बात बताऊं? बता। अगर या बात होगी और माँ ने बेरा लाग गया तो? तो के, फिर सीधी बात है, मन्ने तो यकीन सै, तेरा शक और यकीन में बदल जाएगी, पूनम ए है नाश की जड़। ठीक है, तो चलो, थम ए चलो मेरी गेल। चल, मैं दूध ले दूं तन्ने। पर कदे थम ए एड़े तेड़े कर दो माँ के आगे, और नाम पूनम का आ जाए। नहीं करूँ, कोनी करूँ, चल आ जा। चलो, आ तो ना रही वा। आ गई, आ गई, आ गई, आ गई। बोल, बोल। सुनो, थम ना एक काम करो, जल्दी जाके मन्ने 1 लीटर दूध ला दो, माँ के आण ती पहले, मैं फिर तै गरम करके धर दूंगी। तै नहीं सुधरे। कुछ ना है, जाओ जल्दी। कुछ ना है, दूध लिकड़ गया सारा 1 किलो। दूसरा दूध मंगवा लियो तेरे जेठ पे। नू है, गरम करके धर दूंगी, माँ ने के बेरा पाटेगा, ना तो वो कटिया तार देगी। लागे तन्ने माँ ने ना बेरा पाटे। चली गई होगी सुमन माँ के नाती तो। माँ कोनी आड़े। कित गई माँ? बाहर जा रही है। और तन्ने बेरा ही मन्ने चौधर हाथ में लेनी है। और जब ये गलती करे गई तो किसी चौधर हाथ में आओगी मेरे। जा तै फटाफट दूध मंगवा दिया, देख दूंगी के बेरा लागे है। दूध तो सेम ए है, उसका मंगवाया है बुआ के तई। हाँ, सही बात है, लिकड़ भी जाया करे काम करती का। और के, ध्यान ना था, ये बर्तन धोऊं थी और RO भी चल रहा था, टूटी भी चल रही थी, जाते ध्यान ना गया। आवाज कम सुनी होगी ना। जब ये तो कोई ना फेरे, कोई बड़ी बात थोड़ी है, 60 रुपया का तो नुकसान है। इब ल्या दे भाज के 2 मिनट में, और माँ ने आण में 1-1.5 घंटा लगेगा। और बेशरम। माँ! तू के सोचा है? माँ! कि मन्ने बेरा कोनी क्यां का? माँ, हैं? बेरा कोनी क्यां का? माँ! सोच के है तू? सोच के अपने आप में? के बन रही सै? वो क्या कर दिया मन्ने? के कर दिया? वो दूध खिंडा दिया सारा। किसने खिंडा दिया? तन्ने। मन्ने क्यों दूध खिंडा दिया माँ? देख के टोपिया में। देख के आई हूँ, और के दिक्कत कोनी तन्ने? तो दूध रहा है उसमें। तो यार कितना सै? इतना कोनी। बिल्ली का बच्चा कोन धापै है? के सोचा तू अपने आप में? दूध घी नुए आवे के? हैं? अरे, अरे, के बात हुई माँ? दूध खिंडा दिया भरा टोपिया, कदे घी खिंडा दे, कदे लोगां ने घी दे दे। के बन रही सै या? फिर आखा के खिंडा है? हाँ। दिखा, चल। दिखा। और जब पागे तो? दिखा तो मन्ने। चल। चल। रोंड को गुलाम, तन्ने कोनी बेरा। अरे माँ, मेरी बात सुन, या एक की दो लगावे है। कौन है? इसा किमे कोनी। माँ। या। मन्ने कही थी इससे कि या बात कहनी है, इसके स्यामी। या जाके माँ ने बतावे कि नहीं। पूनम, अच्छा। तेरे थोड़ी बहुत भी शर्म ना आई। देवर, एक बात बता, दूध ना तो मेरे पे खिंडा, ना कुछ और। मैंने वो दूध फ्रिज में धर दिया और जानबूझ के पूनम आगे मैंने या बात कही कि मेरे पे दूध खिंड गया, सिर्फ नू देखण ती अक या माँ तै बतावै अक ना, और तने वे ही काम कर दिए। क्यों करया करती है सब तू? क्यों तन्ने म्हारी सासू बहुआं के मन पड़वा के राखे हमेशा? पूछो अपनी बहू तै। क्या करेगा? तन्ने दूध खिंडा देख्या है? सारा बेरा मन्ने। के बेरा तन्ने? दो आंख पीछे और दो आगे रखूं मैं। हाँ माँ, हाँ, दिखाई तेरे क्योंकि दो पूनम वाली आंख लाग रही है तेरे पीछे। हाँ। तन्ने सच्चाई कोनी दिखती पिछली आंखां तै। मन्ने बताई थी माँ तै। के राजी होके बता, मन्ने बताई थी माँ तै। शर्म आवै किमे तन्ने? माँ की कोई गलती कोन्या, माँ तै कुछ मत कहो। जब या इतना भड़काण सिखाण लाग रही है शुरू तै, तो माँ के करेगी इसमें? और थम तो भी कहो थे ना, मेरी माँ की आदत है, माँ के थोड़े से कोई कान भर दे, जब बे माँ उसके खिलाफ हो जाए। तो बता, सच ना हो तो। क्यों करया पूनम यो सब? सिर्फ नू बता दे मन्ने तो, मन्ने के गलत करया तेरे साथ, नू बता। कद मन्ने जिठाणी आला व्यवहार करया तेरी गेल्या? हमेशा भाण बणा के राखी, फिर भी तन्ने मेरे साथ यो सब करया। बेबे, यो सारा काम मन्ने इस मारी करया, क्योंकि इब तो माँ चौधर चलावै है, और फिर घर में तू है बड्डी है, फिर तेरा हाथ में आ जांदी सारी चौधर। मैं तो सारी उम्र तेरे नीचे दब के रह जाऊँ। बेटी, जब इसने कोई फर्क ए ना राख्या, भाण बणा के राखी तू, तो तेरे मन में कुकर यो बहम पैदा हो गया? के बात माँ, सारी समझ थारे में भी थी, सारी उम्र ले रहे हो, थम क्यूकर इसकी बातां में आ गए? बेटी, मैं के धोरै होया करती, चीज खिंडा करती जब, हैं? या नू बोली ताई घी लेगी, फलाण करगी, या क्या करती? माँ, फिर भी बड्डी है तू, दिमाग होना चाहिए तेरे में, खुद बूझनी चाहिए तन्ने कि बहू तन्ने कोई चीज की दिक्कत है या नू क्यों करे तू? हाँ बेटा, यो दिमाग चला गया था मेरा। कोई ना। गलती होगी, आज तक मेरी भाभी ने कदे छोटा बड़ा वाला फर्क ना दिखाया, और तन्ने या औकात दिखा दी। हाँ देवर, ठीक कह तू, मन्ने कदे फर्क ना करया। देखियो, धोती तो छोड़, कान्ना के भी मेरे पहर रही है, अलमारी की चाबी इसके धोरै है, यही मेरी काट कर रहा है। ये हरकत है, इसके तो बता देगी, बोले कान्ना के मेरे पहर रही। कोई ना, कोई ना। ये मैं अपने लिए आऊंगी कान्ना के। ना, यही पहर बावली, एक भाई बाद में मेरे हाथ में तो चौधर आ जाएगी, मैं तो सोना वाले पहरूंगी। अरे माँ। हाँ बेटी, दोनों का हाथ में रहेगी चौधर। मजाक करूँ माँ, तू अपने हाथ में रख, हमने कुछ ना चाहिए। याद रखिए, बड़ा बनने खातर हमेशा छोटा बनना पड़ा है। पहला छोटा बनना सीख, बाद में बड़ा बनेगी, समझ गई? हाँ बेटा। ठीक है। अरे माँ, तन्ने भी चौधर बेबे के हाथ में दे देनी चाहिए, सही संभालेगा घर ने, मन्ने तो इसा ज्ञान माँ, मन्ने कौन सी हाथ जोड़ू मैं तो, मैं 24 घंटे घर में प्रेजेंट ना रह सकती, कदे इनने किसी चीज की जरूरत पड़े, कदे किसी चीज की। हम तो अपना मस्त खावां पीवां, घर का काम करेंगे सुथरा बस। गोड्डा या होई ना। बात ना बात लटे। चलो, साथ में सर्कस में चल रहे हैं।